नमस्कार दोस्तों, आज के एपिसोड में हम बताइब ओ मैच की कहानी जेकरा मैच में एगो भारतीय खिलाड़ी के पारी करोड़ हिंदुस्तानी के माथा गर्व से ऊंचा कर दिलस। क्रिकेट इतिहास में ऐसन पारी दोबारा ना खेलल गई। भइल रहे 18 जून 1983 भारत बनाम जिम्बाब्वे। भारत पहले टॉस जीत के बैटिंग की शुरुआत कैलस, लेकिन वो दिन हालत ई भइल की बस 9 रन पर 4 विकेट ढेर हो गई। सुनील गावस्कर, श्रीकांत, अमरनाथ आ संदीप पाटिल सब जल्दी आउट हो गई। ओ वक्त कपिल देव नहात रहले। सद्धू आ मैनेजर मान सिंह दौड़त भागत कपिल देव से बोलत रहलन कि 9 विकेट पर 4 आउट हो गई बा। मैदान पर जब कपिल देव उतरलन तब जिम्बाब्वे के खिलाड़ी हंसत रहलस कि अब भारत के खेल खत्म हो गई बा। लेकिन भैया वो दिन भगवान कपिल देव के हाथ में बैट बनकर खेलत रहलन। यशपाल शर्मा 9 रन बनाकर आउट हो गईलन। बस 17 रन पर 5 विकेट गिर गई। सब भारतीय खिलाड़ी हार मान लेलन, लेकिन ड्रेसिंग रूम में मायूसी छा गई रहे। बीबीसी हड़ताल पर रहे, ऐसे ये मैच के रिकॉर्डिंग ना भइल। दर्शक तक इतना गुस्सा में रहलन कि टिकट फाड़ के वो मैदान छोड़ दलन। लेकिन कपिल देव जी हार ना मानलन। रोजर बिन्नी, मदन लाल बिरमानी के साथ साझेदारी करत करत कपिल देव आंधी तूफान मचा देलन। पहले 50 रन मारे खातिर एको गो बाउंड्री ना मरलन। धीरे धीरे ई इनिंग के रंग ऐसा चढ़ल कि पूरा क्रिकेट जगत दंग रह गई। गावस्कर लिखलन, जब कपिल देव 160 रन पर पहुंचले हम खड़ा रह गईनी। डर लागत रहे अगर हिल गईनी तो कपिल देव आउट ना हो जाइयन। यशपाल शर्मा जमीन पर घुटना मोड़ कर बैठा रहलन जब तक कपिल देव के इनिंग समाप्त न भइल। आखिरकार कपिल देव 175 रन नॉट आउट बनौलन। बस 138 गेंद पर भारत 266 रन बनौलस, जबकि जिम्बाब्वे 235 रन पर ऑल आउट हो गई आ भारत 31 रन से ई मैच जीत गई। दुर्भाग्य से ई पारी के दुनिया लाइव ना देख पौलस। बाकी जे ड्रेसिंग रूम में आके मैदान पर देखत रहलस उ कहलस, भाई ई पारी ना रही तो 1983 के वर्ल्ड कप भारत ना जीती। ई पारी ना सिर्फ भारत के बचौलस बल्कि पूरा टीम के हिम्मत दिलौलस कि वर्ल्ड कप जीतल जा सकत बा। बाकी आगे के सफर ऑस्ट्रेलिया सेमीफाइनल आ फाइनल कहानी अगला एपिसोड में।